राम राम बे सारी भाणा ने। और बे सुबेरे के बज गए हैं, कितने बज गए हैं? 6, पूरे 6 बज के 2 मिनट हो गए हैं। और बे मैंने अपना आटा लगा दिया है, ये देखो। और बे मैंने आलू शिमला मिर्च की सूखी सब्जी बना दी है, भाप लिकड़ा है। और बे तवा रख दिया है रोटी बनाने वास्ते, तो बे मैं बना लूँ हूँ। और बे फिर गुड़िया जाएगी तो बे गुड़िया का टाइम हो जाएगा, तो बे मन्ने जल्दी उठ के पहले ही तैयारी करके रख दी। क्योंकि जाएगी ना तो गुड़िया न्यू कहेगी, "नहीं मम्मी, नहीं बनाना, नहीं बनाना।" न्यू सोचती है कभी मम्मी ना तंग हो जावे, लेकिन मैंने उसके उठने तै पहले ही सारे काम की तैयारी करके और लंच तैयार कर दिया है। तो बे चलो एक बार पैक पुक कर देती हूँ। ले बे, खाना खुना तो बना दिया था, तो फिर मैंने सोचा भई चल एक बार है ना पैक ही कर दूँ सामान ने। और बे घी का डब्बा है ना गाम में तै मंगाया था, तो बे मैंने इसके ऊपर है ना फ्रीजर में रख दिया था वैसे तो रात को, लेकिन फिर भी मैंने इस पे पॉलीथीन लगाकर ऊपर के टेप लगा दी है, ताकि भई ये दिन में भी गर्म होकर निकले नहीं। और बे एक यो नूनी घी का डिब्बा है, यो मैंने है ना दूध लेके, मलाई लेके और बे जमा दिया था कल, और घी बना के फ्रीजर में रख दिया था, तो इसके मैंने टेप टाप ला के रख दी। और बे इसमें खाना भी रख दिया जो मैंने अभी तैयार किया था। और बे यो बैग वही है जो मैं अब लेकर आई थी, 150 रुपये का, क्योंकि इसमें खाना खुना हैंड बैग बढ़िया है, बे सही चला जाए। पानी की बोतल भी मैंने थोड़ी देर फ्रीजर में रख दी थी, वे भी डाल दिया। बैग मैंने कर दिया है तैयार और ये पी लेते हैं थोड़ी चाय। रह गई बिटिया रानी तो आज घरा खाली हो जा और मैं भी इधर बैठी रहेगी। चलो उठूँ चलूँ, बच्चा का तो यो हो गया, आ जावे मन लग जाता है और फिर हो जा घरा खाली चलते। चलो चलते हैं, गुड़िया को बिठाने आई थी। Bye bye. बे दिन के 12 बज गए हैं दोपहर के, और मैंने सूट सबसे पहले तो ये कटिंग करा, ये देखो रेड कलर का, आज सुबह कटिंग करा था, यो मैंने पहले वीडियो नहीं बनाई इसकी। यो कटिंग हो गया, और यो देखो बे इसका गले पे लेस कितनी अच्छी लगा दी है, और ये लगा दी इसमें बाजू पे ब्लैक कलर की ही। और बे ये सूट था 250 रुपये का, ऑनलाइन खरीदा था किसी लाडू ने, लाडू ने नहीं, लाडो ने। यो बन गया है बे, और एक यो काट दिया मैंने। यो सूट भी इन्होंने ही खरीदा था, यो मैंने पूरा कटिंग कर दिया, इसका गला भी काट दिया है, और सूट की बस कटिंग कटिंग करी है इसकी। सुबह एक सूट यो कटिंग करा है और एक यो सूट कटिंग करा था, और यो बन भी गया है। मैं कहा, चल दिखा दूँ बना होया। और बे अब मैं सूट इसकी कटिंग करने लग रही हूँ, जो यो घरे बिछा रखा है यो, और एक ये करना था। ये भी चार सूटों की है ना, मेरे पास ऑर्डर आया था आंध्र प्रदेश ते शर्मिला का, और बे मैंने ये दोया की कटिंग कर दी है। तीसरे सूट की मैं कटिंग अब करने लग रही हूँ। चारों सूट मैंने बनाने हैं और कल तक ही बना के भेजने हैं। ऑर्डर आते ही मैंने सोचा चल कटिंग कर लूँ और बे बना दूँ फटाफट। तो बनेंगे तो देखो भेजांगे, तो फिर अगले के पास पहुँचाने भी हैं वे। उनने भी इमरजेंसी में मंगवाए थे चार सूट, और चारों सूट की सिलाई भी हमारे से करवाई है। तो बे मैं ले जल्दी जल्दी एक बार कटिंग करके और बना दूँ। और देखो तुमने मैं रेड दिखा दी हो। देखो बाजू वाला, तो मैं कटिंग कर लेती हूँ। आज बे चार सूट तैयार करने थे मैंने, तो बे मैंने फटाफट है ना इनकी चल कटिंग करी, मैं कहा चल बन जाएंगे फिर। तो बे मैंने ये सूट है ना फटाफट इसकी प्रेस करी, प्रेस करके इस पे पूरे इस पर निशान निशून लगाए, और बे अच्छी तरिया ही सूट की कटिंग हो जावे तो बे सूट भी थोड़ा बढ़िया तरिया बन जावे। और बे देखो थोड़ा बहुत काम करदे रहो है ना, तो उसमें तुम घर में मन भी लग्या रहो है, थोड़ा टाइम पास भी हो जावे। बे मैं सारी बहना ने यही संदेश देना चाहूँगी भई आप थोड़ा बहुत अपना अपना काम करदे रहा करो कुछ। देखो शरीर ने तो खाली गेरे रखेंगे जब भी इतने न्यू रहना, बल्कि ना काम काम में थोड़ा बिजी रहे, दिमाग भी सही रहे और काम भी अपना बन जावे। और भी अपने घरा बैठ के काम करने का कोई डर नहीं होंदा। वे जिसने भी जो थोड़ा बहुत हुनर आ हो ना, वे तुम कर लो। मैं हर किसी ने यही सलाह दूँ, अपना ऑनलाइन, अपना ऑफलाइन, जिसा भी आपने तुम करना चाहो, आपका मन हो, तो वे अपनी मन की इच्छा कभी नहीं मारनी चाहिए, अपना काम कर लेना चाहिए। और वे मेरा तो शुरू दिन ते है ना काम में ध्यान है, तो वे मैं तो देखो यही सलाह दे सकूँ वे जो मैं अपना काम करूँ हूँ, क्योंकि जिस बंदे ने जिसी नॉलेज हो देखो वो ही सलाह दे सके। तो वे मैं तो यही सलाह दे सकूँ, तुम अपने घर में बैठ के भी अपना काम कर सको हो। और वे सारी भाणे कर लिया करो, जो मेरी छोटी छोटी बेटियां हैं, पढ़े हैं, बढ़िया बात है। वे जो नहीं पढ़दी तो वह भी अपना अपना एक हुनर जरूर होना चाहिए अपने हाथ में, क्योंकि किसा भी टाइम आ सके तो वे अपना काम, अपना हुनर आपा ने अपना साथ दे सके है। और वे देखो, मेरा भी, मैं यो काम जानू थी तो मेरे बच्चे पढ़ लिए, लिख लिए, आज कामयाब हो गए, नहीं तो क्या था। मैं कुछ नहीं जानू, तो मैं बच्चा पर निर्भर हो जाऊँ तो बच्चे भी कैसे अपने सक्सेस होवें। तो वे देखो, वे तुम भी सारी सीख लिया करो अपना काम, जो ना आंदी तो सीख लो। और वे सीखण की कोई छोटी बड़ी उम्र नहीं होंदी, उम्र किसी भी उम्र में सीख ले, अपना जज्बा होना चाहिए दिल में काम करने का और सीखण का। और वे शाम के 6:30 हो गए हैं और आज तो है ना सारा दिन में निकल गया उदासी सी में, क्योंकि बच्चे आके जावे है ना, तो आपने पता है वे सुबह व्लॉग बनाया था, दिन में जी ए नहीं करा फोन उठाने का। और वे मैंने रख दी चाय, एक बेबे आ गई तो मखा चल तेरे सारा मैं भी पी लूँगी। और वे चाय रख दी हूँ थोड़ी ही, दो कप बनाऊँगी। और 6:30 हो रहे हैं, हो तो रहा रोटियां का टाइम, फिर चल मखा एक बार पी लिया थोड़ी चाय, उस बेबे के साथ मैं भी पी लूँगी। और वे थारी तीज किसी मनी काल, परमात्मा सबके बढ़िया तरियां खुशियां रखे, और वे खुशी ते मननी चाहिए। और वे एक छपकली सी रोवे, देख भाज गी तोड़ते। मैं तो देख इसने है ना, इसने भी नहीं बोच के रखूं, इसने बेलण ने, इस छालना का मैं। अरे इनके ऊपर है ना, यो कपड़ा ढक कर रखूं, ये छपकली छपकली आके इन दिना भी सा डर लागे वे तवा ने और चकला बेलण ने। और इन जालियां न्यू ढक कर रखूं वे मैं ते, ए न्यू। और ये आड़े मोटे बर्तना ने इन्ने ढक कर रखूं, आड़े इन चून वाली टंकी हन ढक कर रखूं। सारा दिन न्यू बहम होया रहे है आजकल की गर्मी छपकली छपकलियां का, क्योंकि वे चमासे का मौसम है, तुम भी थोड़ा बढ़िया तरिया सामान रखा करो वे। खान पीन की चीज होवे है, देखो, थोड़ी सी ये मिस्टेक, गलती अपनी, के बेरा के नुकसान हो जावे, तो वे अपना थोड़ा ध्यान तो रखा करो सामान ने। सोप तो बहुत धरी है। और वे आज मौसम बहुत बढ़िया हो रहा है, बारिश सी का हो रहा है। और ये देखो, बारिश हुई तो है नहीं, पर देखो मौसम कितना साफ हो रहा है, बढ़िया हो रहा है ना। और वे तमने मेरा कल का व्लॉग किसा लग गया, डांस कर दिया है हनुमान वाटिका में इतनी लेडीज आ रही थी वे सारी, इतना बढ़िया डांस करें थी जमा, देखने ने उड़े ताण नहीं जी नहीं करा था, जन तीन देखिए जावे। अरे वे थारी बहन ने करना नहीं आंदा, थारी आंटी ने। मन तो देखना देखना आवे, डांस करना नहीं आता वे। तो चलो कोई ना, देख के अपना टाइम पास कर लेंगे। और वे कमेंट करके तुम जरूर बताया करो, तुमने जो बात अच्छी लगे है, तुमने जो बात अच्छी नहीं लगदी। जो मेरा व्लॉग देखे, कम से कम वह तो कमेंट करके जरूर बताया करो, आंटी अच्छा लगता है या नहीं लगता। और भी जो भी देखो, हर किसी में कोई माइनस पॉइंट, कोई प्लस पॉइंट, हर किसी ते, हर कोई एक दूसरे से सीखता आदमी, तो वे आप भी अपनी राय जरूर दे के जाया करो। और भी चाय उबल गई होगी, मैं पा दूँ मैं दूध। आज तो है ना, बस ये भी है, मेरी सहेली आई है, जो मैं थोड़ी सी बोली हूँ, नहीं तो सारा दिन के है ना बेड पे ही पड़ी थी, क्योंकि जी नहीं लाग रहा था वे आज। तमने बेरा है, बालक जाया पाछे, बालक आवे जब जी लाग जा, बालक जाया पाछे बे जी नहीं लागदा। इस बात का तमने बेरा है। दो एक कप बनानी है बे चाय। और वे तमने सूट देखे थे ना कल, मैंने दिखा दिए थे, लाइक करके भी दिखा दूँ। ए, थोड़ी सहज बोलिए, थोड़ी सहज बोलिए। यो माणस आ रहा है वे म्हारा घरा, बिस्कुट खा ले। यो माणस आ रहा है। ये तो दे। आए, लुगाई तो माणस बना दिया मैं। माणस है तो और के। ना बेबे, देखिए बेबे, एक बात है, मेरा दिल माणसां बरगा बेबे, बस मैं लुगाई वाली नहीं है। फिर मैंने गलत नहीं कहा ना, मैंने सही कहा होगा। या मेरी जी जान सहेली। ये बेबे, रहण दे इन बातां ने तो। इसके बगैर मेरा सबर नहीं आंदा लड़े। देखो बे, सूट दिखा दी तुमने। हाँ। जो कल दर्शना ने दिए हैं। आए, मैं दिखाऊं थी, तू तन्ने कह दिता है। ए, मैं न्यू के नहीं दिखाऊंगी, तै ना खोल दी, खोल दी इनकी, देखी। ये तो पीला तो मैंने यो एक मेरा बेबे। लड़की। ठीक है, और एक यो निधि का। मेरा सूट। एक एक तो म्हारे गए के नाम के, दोनों माँ बेटियां के। हेलो। और वे एक एक संधारे के नाम के। एक मेरा यो और एक निधि का यो। दो दो तो ये म्हारे सूट हो गए वे। और एक कुर्ता पजामा और ये जराब और इनके ऊपर ये रुमाल, यो निधि के पापा का, मोंटी के पापा का, करण के पापा का। और एक सूट दे रखा वे यो निधि के सूटां पे दोनों पे। तीन तीन तो ये म्हारे हो गए। और वे एक यो निधि की एक बुआ का और एक फूफा का यो कुर्ता पजामा और जराब और रुमाल इसमें भी है। और वे सूट में बिंदी का पैकेट और रुमाल भी है। देखो, यो सूट है, बढ़िया सूट दे रखे हैं वे जमा। और यो उसके फूफा का, बुआ का, और वे एक बुआ का यो रहा। इसका रुमाल कित गया है? ए वे भैया, छोरी आ गई ना, सूट देखे ना, काढ दिया, दिया के मैं घाल दूँ। यो रहा। और वे एक फूफा का यो कुर्ता पजामा, और वे एक बुआ का यो सूट, और एक फूफा का यो। ये इनकी बुआ और के वे, तीनों बुआ और के सूट और तीनों फूफा और के कुर्ता पजामा। और वे यो इसकी दादी का, निधि की दादी का सूट, और वे रुमाल इसमें भी है, और सूट की गेल चुंदड़ी न्यारी है, और वे सूट में चुन्नी न्यारी है, चुन्नी भी है, सूट भी है। और यो है वे लोई इसके दादा की, निधि के दादा की, बहू के दादसरा की। बहू के तो वे न्यू देखो तुम, दादस का, दादसरे का सूट, दादस का सूट, बुआ और के तीनवां के सूट, और तीनों फूफा और के सूट। ये देखो वे सारे एक से हैं। और वे ये दो सूट मोंटी के, एक यो सफारी सूट और एक यो सूट वे। इसमें कच्छा, बलियान, जराब और वे टॉफी टाफी वो हमने काढ के खा ली, चॉकलेट सारी। ये है। तो वे यो था सारा सामान, सारा के थे। अर वे बहुत बढ़िया था, ब्लॉग में डाल्या है। डाल ले, आगे डाल लेगी। डालूंगी। तो वे ये थे हमारे सारिया के सूट, ये चादर लिकड़ गी होगी, भूल गई, हट गई। ये भाई होई, जब की चादर की है। और अरे सूट दिखाण लागी, भूल गई मैं। चादर लिकड़ गई होगी। बच गई, कति ऊपर तै या उल्टी नीचे चली गई। देखो, लिकड़ी कोन्या चोखा। जो आराम तै काम करे ना आदमी, उसका नहीं लिकड़्या करदा। सही हो जाए उसका, भगवान सुन लिया करे, है ना। तो वही बात है, मेरी सुन ली। दूध ना फ्रिज में धर दे वे, गर्मी सी का उमस का टेम है। तो वेले चाय पी लेते हैं वे। अरे तमने पीनी हो, तम भी आ जाओ, बन गई है चाय। मैंने ना थोड़ी सी देर पहले एक बार चाय पी ली थी। थोड़ी देर पहले वे एक मेरी सहेली और आई थी, जब मैंने चाय बना के पी ली थी, तो ये मैंने दोबारा बनाई है या। तो मैं थोड़ी लूँगी, राजबाला फालतू ले लेगी थोड़ी सी। ए, बंद करिए, बंद करिए, बंद कर दे, वो आगा कॉपीराइट। देख ले, मेरी तो सुना है कोनी, ब्लॉग बंद करना पड़ेगा। देखिए। लो वे, 8:15 बज गए हैं और वे मैंने कर दिया है, एक साइड दूध रख दिया है, तवा चढ़ा दिया है और वे थोड़ी सब्जी है या, इन्हें गरम कर दूंगी, क्योंकि सब्जी या है ना वे सुबह बनाई थी और एक रोटी का आटा है, रोटी बना लूँगी। और वे बर्तन मैंने देखो कर दिए हैं, चा पानी के थोड़े से बर्तन थे, ये मैंने साफ कर दिए हैं। और भी अब रोटी पानी खा के तो भी ब्लॉग को करते हैं बंद। पसंद आए तो वे लाइक करना, शेयर करना और भी कल तक की मेरी सबने राम राम और जय हिंद।